जी अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप सब ठीक होंगे। सुबह स्पेशल दुआ वगैरह कीजिएगा सबके लिए, मेरी हेल्थ के लिए भी। काफ़ी स्ट्रगलिंग मोमेंट्स हैं कि जैसे ही वेदर कंडीशंस होती है तो उस हिसाब से। तो आज का खसूसी तौर पे ना मैं दो तीन चीज़ें वजाहत के साथ आपके ना बयान करना चाह रहा हूँ कि मैं मुसलसल वीडियो अपलोड करता रहूँगा जैसे जैसे कोई आइडिया या कोई ऐसा टॉपिक या कोई मेरा कोई लाइफ एक्सपीरियंसेस जो मैं मुनासिब समझूँ, ऐसे मैं शेयर नहीं करूँगा क्योंकि ये अगर सीरियसली अगर आप मुझसे पूछें तो सोशल मीडिया का एक पॉजिटिव यूज़ है कि इस प्लेटफॉर्म को, यूट्यूब को 99.9% लोग फ़न के लिए, एंटरटेनमेंट के लिए या व्हाट्सएवर गेम शो, लेकिन किसी माशरे की तामीर हो, कंस्ट्रक्टिव सोच हो, उसके लिए इसे कोई इस्तेमाल नहीं करता। तो मुझे मेरे नाकद भी कई होंगे, मुझे इससे कोई परवाह नहीं। मैं अपनी स्ट्रगल जारी रखूँगा। ये सब गुलामी से भरी ये जो सोसाइटी है या जो माइंडसेट है, जो सही ही नहीं होना चाहता, क्योंकि अल्लाह ताला कभी उस कौम के ऊपर अपना रहम नहीं करता जो खुद से अपने ठीक ही नहीं होना चाहते। तो मैं ये देखें, मेरे पास लिटरेचर, बुक्स, स्टडीज़, दुनिया के जो भी मैंने एक्सपीरियंसेस फेस किए हैं, अली बाबा के ऊपर, बिजनेस कम्युनिकेशन के ऊपर, ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट के ऊपर, एचआर के ऊपर, कम्युनिकेशन स्किल्स के ऊपर, इंटरनेशनल कम्युनिकेशन के ऊपर, बिहेवियरल स्टडी के ऊपर, साइकोलॉजी के ऊपर, इकोनॉमिक्स के ऊपर, अपना ईआरपी डेवलपमेंट के ऊपर, पीपल इंटरेक्शन एंड कम्युनिकेशन के ऊपर, और ट्रैवलिंग के ऊपर, टिकटिंग के सॉफ्टवेयर के ऊपर, व्हाट्स एवर जो मेरी फील्ड है, एज ए फाइनेंस मैनेजर के, एज एन बहुत सारी एक टीम प्लेयर के, एज ए बॉस, एज ए एम्प्लॉय, एज ए एम्प्लॉयर, एज ए इंस्ट्रक्टर, एज ए स्टूडेंट, एज ए मैंटोर, किसी के बहुत सारे के लिए एज ए मैंटोर, मेरे को मुर्शिद का किरदार भी मैंने खुद भी अदा किया है। बड़े सारे स्टूडेंट्स को बहुत आला जगह के ऊपर पहुंचाया है। लेकिन चले खैर, अल्लाह ताला जज़ा दे, खैर दे के सब मेरे लिए दुआ करें। तो मैं ये चाह रहा हूँ कि मुझे इस तरह की एप्रिसिएशन मिले कि मैं जैसे कह रहा हूँ कि मेरा एक, जो लोग मेरे मिशन के लिए मेरे साथ चलना चाहते हैं, जैसे मिशन स्टेटमेंट्स आपको मेरी डिस्क्रिप्शन में मिल जाएगी, सारी की सारी आप पढ़ सकते हैं। तो ताकि एक एनर्जी, मुझे एक पॉजिटिव एनर्जी मिले, आपकी तरफ से एक मुस्बत फीडबैक मिले, एक ऐसे स्टूडेंट्स हों जो कमेंट्स पॉजिटिव ना उसको फीडबैक दें, मेरे इसको लेक्चर को फ्लरिश करें, ताकि मेरे अंदर एक जहद हो कि मैं आपको यहाँ पे आके टिप्स दे सकूँ। कोई अगर मुझे कहीं पे मेरी सर्विस की ज़रूरत है, मैं सर्विस दे सकूँ। तो मेरा भी कोई एहसास करे। वो अकेडमी का एक मिशन है, चलें ठीक है, वो जो कंट्रीब्यूट करना चाहता है उसमें साथ मैं एक स्टाफ रखना चाहता हूँ, एक डिस्पेंसरी, वो एक ठीक है सारी बात। लेकिन वैसे अगर कोई प्रोफेशनली मुझसे कुछ सर्विसेज लेना चाह रहा है, जैसे मैंने आपको कोर्सेज या गाइडलाइन बताए हैं, तो वो मुझसे रब्ता करे ताकि मेरे भी वो एक एक्सपेंस साइकिल मीट हो। मैं भी आपके साथ एक वन टू वन हूँ, क्योंकि मैं डेली इस माशरे से नहीं लड़ सकता, लोगों से नहीं लड़ सकता। अगर आप एम्पावर करना चाह रहे हैं उन लैंडलॉर्ड माइंड्स को जो डेली आपका खून पसीने चूस के अरबों खरबों के एसेट्स ओन कर रहे होते हैं या जैसे कल सुबह यकम मई है, वो घरों में सो रहे होंगे तो मज़दूर बेचारा उनके लिए दिन रात मेहनत कर रहा होगा। तो अगर आप उसी माइंडसेट के साथ उन्हीं लोगों के साथ स्टैंड होंगे और एक अपने जैसे फार्मर के, किसान और मज़दूर के साथ स्टैंड नहीं होंगे, तो फिर आपका हशर भी उन कौमों जैसे होगा कि जिनका सफ़ा हसी में से नामो निशान ख़त्म हो जाएगा, कोई याद भी नहीं करेगा। तो तकलीफ़ होती है कि माइंडसेट अभी भी आपका वहीं का वहीं है। तो मैं उन माइंडसेट को साथ लेना चाहता हूँ जो एटलीस्ट मुझे समझे कि जो लैंडलॉर्ड माफिया के खिलाफ हों, ये वडेरों के और ये अपना बड़े मगरमच्छों के खिलाफ हों,
تاکہ ہم اپنا رائٹ لے سکیں. ہم بھی چاہتے ہیں کہ ہمارے بچے بھی پڑھ کے بہت بڑے بڑے عہدوں کے اوپر لگیں، لیکن بھائی یہ کیسے لگنے دیں گے آپ کو؟ ایسے وڈیرے اور لینڈ لارڈ اور جاہل جن کو تعلیم اور اللہ بے کا نہیں پتہ، انگوٹھا چھاپ ہیں، وہ اربوں خربوں کی پراپرٹی لے کے بیٹھ گئے. آپ کا بچہ یا میری طرح کا بچہ ان کے پاس جاب دینا چاہ رہا ہے، وہ ٹھٹا مار کے مطلب پھینک دیتے ہیں کہ نہیں ہے بھائی ہم نے نہیں رکھنا، جاؤ کسی وہ اور کو دکھاؤ اپنی تعلیم جا کے. وہ کیوں ایسا کرتا ہے؟ تاکہ کل کو آپ کا بچہ پڑھ کے اس کے مقابل کوئی گھر نہ بنا لے، کوئی اسٹیٹس کے وہ بنایا تو اللہ معاف کرے، توبہ استغفار. اگر یہی آپ کا ہار ہے تو یہ پاکستان کا بیڑا گرک بھی ایسی ہوگا. آپ کے اپنے ہی لوگ گھر میں گھس کے آپ کو ماریں گے، آپ کی جوتیاں پڑیں گی، آپ کی زندگی میں ہی آپ کی تضحیق ہوگی. آپ کے زندہ رہنے کا مقصد کوئی نہیں ہوگا. تو بس آپ کو سمجھانے کا مقصد یہ اگر تکلیف ہوتی ہے کہ لوگ اس مائنڈ سیٹ سے نکلنا ہی نہیں چاہ رہے، تو اگر آپ تھوڑا سا درد رکھتے ہیں، تکلیف رکھتے ہیں مجھ جیسے نوجوانوں کے لیے یا مجھ جیسی نسلوں کے لیے یا اسٹوڈنٹس کے لیے جو آپ ایری کرنا چاہ رہے ہیں ایک نئی نسل کی، اور وہ ایکسپیرینسز نہیں دینا چاہ رہے جو ہم دیکھ چکے ہیں، تو پلیز آئیں، پازیٹیولی آئیں، ایک مثبت طریقے سے آئیں، ویوز کو دیکھ اس لیکچرز کو فلرش کریں، میکسیمم ایکسپلور کریں. ہر معاملے میں میرا تعاون آپ کے ساتھ ہے، آپ بھی ان ریٹرن کچھ تعاون کریں. کچھ اس مجھے بھی زندہ رہنے کے لیے انرجی کی ضرورت ہے، کوئی ریسورسز کی ضرورت ہے. اس طرح میں ہر چیز نہیں کر سکتا. دال دلیا روٹی کمانے کے لیے بھی میرے پاس بک ہر چیز ہے، لیکن وہ چیزیں ساتھ ساتھ وہ ہوتی رہیں گی. آپ کے بچوں کے لیے وہ ایک مشن فری آف کاسٹ بھی ہوتا رہے گا، لیکن اس کے لیے کم کم کوئی آپ کی طرف سے کوئی فیڈ بیک تو آئے. تو میں پازیٹیو فیڈ بیک اور کمنٹ کا انتظار کروں. امید ہے آپ اچھا لیں گے، لیکچر کو پازیٹیو لیں گے، اور میں آپ کو زندگی کے ہر معاملے میں رہنمائی کرتا رہوں گا جو میرے لائف ایکسپیرینس ہے. میری دعا تمام مسلمانوں کے لیے، تمام بہن بھائیوں کے لیے، دنیا ہے اور کائنات اور ارض پہ رہنے والے تمام لوگوں کے لیے، کسی بھی نسل، مسلک، مذہب فرق سے پاک. سلامت رہیں، خوش رہیں، دعا میں یاد رکھیں اللہ وحد لا شریک کی حمد و ثنا دن رات بیان کیا کر. تبارک اللہ دی بیادہ الملک وہو علی کل شیء قدیر. السلام علیکم.